बंजारा समाजेरो तारणहार, पालनहार, ए जगेरो, ए ब्रह्मांडेरो मालक श्री संत सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, याडी श्यामका, जेन हम संत सेवालाल महाराजेरो स्वरूप केते ते, असे जे हमेन भूलथाप देताणी वनवासी करगे मार समाजेन, असे महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज, गोर समाजेनच कोनी तर संबंध भारतेन हरोभरो रकाडेवाळो गहुलीरो नायकडा नायक साहेब, बंजारा समाजेर थोर पुरुष नायक कारभारी जे हमार माई छेनी, उंदुन वंदन करन प्रणाम करताणी म आपणे समोर दी शब्द मांडेवाळो छूं। आजेर ये तमारे पावन भूमिम सतत 7 ते 8 दनेती मन वाटच सप्ताह चालू छ। हम से सांप्रदायिक भावनाती आता आमेले छा। काहीतरी आचार विचार ले सारू, दे सारू। 7 दनेती आता महाप्रसाद, भोग भंडारो आणि आपणेन बापू रामराव महाराजेर आशीर्वादेती पुन्हा एकोणा ये हरे भरे मारे गोर बंजारा समाजेन पुन्हा एकोणा बापूर उणीव समाजेन कोनी भासे देऊ। जत भोग भंडारो व्हिये, वत ओरे नामेरो, ओर आशीर्वादेती आपणेन असो रामरायार प्रतिरूप हमार पोहरागडेर पीठाधीश परमपूज्य बापू आता आमेले छ। आपण से उंदुर आशीर्वादेती आता हनु वाटरोच बापू की साक्षात बापू रामराव महाराज आज हमार हुंडांग बेटोच। कुणसे डोळाती देका, कुणसेही बाजूती देका, दुरेती देका, कनेती देका, तरी ऊच मूर्ती हमेन दिकारीच। हमार वनवासी समाज, हम कचा की हम वनवासी वेगे, पण मन तरी वाटच हम वनवासी छेनी। हमार समाजेन कततरी दिशा दे सारू, हमार समाजेर दशा दूर करे सारू, बापूर मूर्ती हमेन हमार समोर दिकारीच। वो हमेन आशीर्वाद दे सारू आत लाभे। हमार घणे मोठे मोठे मनक्या आता आमेले छ। मार सोबत आपणे लातूर जिल्हार मारा ऑल इंडिया गोर बंजारा कलावंत संघटनार जिल्हा अध्यक्ष जे इंजिनियर छ, पण इंजिनियर रिटायर व्हेर बाद में कुणसो काम करा, समाज सेवा तो करेर छ, पच केर सेवा करा? गोर गावण्यार। हमार समाजेर कला संस्कृती जीवत कू रिये, मार समाजेरो गोर कलावंत कू बचिये, समाजेम समाज प्रबोधन कू विये, कुणसे मार्गेती विये करताणी ऑल इंडिया गोर बंजारा कलावंत संघटनार हो जिल्हार पद संभाळे। म दुसरे हमार सचिव लातूर जिल्हार मार संघटनार जे भारत आणि पाकिस्तान चीनेरे बॉर्डरे प कानेकंती झर झर गोळी लेवाळ, दुश्मनन कडेकोट प्रत्युत्तर देवाळो, कारगिल जे हम कनाई भूल सकानी, हमार देशे परदे युद्ध छेड़े ते कारगिलेरो, वो विजयी रथे पर बेसेवाळो, हमार ऑल इंडिया गोर बंजारा कलावंत संघटनार लातूर जिल्हार सचिव विश्वनाथ राठोड मेजर, ओरो सत्कार राष्ट्रीय पुरस्कार उंदुन मळोच 1.5 महिना अंगाडी बापू। वीर आणि आपणे बंजारा समाजेम ये भारत भूमी प ई असो एक वीर छ, जेन राष्ट्रपती पुरस्कार मळोच गोरमाटीम पेलो। ऊ मार संघटनार सचिवेर पद संभाळरोच की म समाजेर गावण्यार काम करू, मार समाजेर बंजारा परंपरा, बंजारा संस्कृती जिवंत रकाडे सारू। मार बरोबर पुन्हा एक हमार चाकूर तालुकार अध्यक्ष आमेले छ, चाकूर तालुकार उपाध्यक्ष आमेले छ। आपण से आता याडी बाप आमेले छो। आणि म ये आपणे भूमी प जे मन बलाय आदरणीय उदगीर तालुकारो तालुका अध्यक्ष, ऑल इंडिया गोर बंजारा कलावंत संघटनार बालाजी महाराज, जे ये कार्यक्रमेर आयोजक छ, ऊ मार संघटनार ये तालुकारो अध्यक्ष छ। तमार सेर मूर्ति मन दिखाई, तमार सेर आशीर्वाद मन मळो। मारो स्वतःरो परिचय म काई दू। 30-35 वर्ष अंगाड़ी फक्त रेडियो प गाना आते ते। हमार समाजेन संगीत मालम कोनी र, गाना मालम कोनी र, पिक्चर मालम कोनी र, काई न र। पेलो कासेट काढतानी सेवालाल महाराजेरे कळशे कन जना लाउडस्पीकरे प आरती वाजी विय तो बंजारा भक्ति सागर करतानी मार आवाजे परेर आणि मार लखी हुई आरती पेल समाजेम भारतेम पेलो गाना मारो वाजो। ऊ समर्पित करतानी ओ दनेती जना म घरती बार निकळो, बापूर आशीर्वाद नेहमी लेतो तो। बापू मन हमेशा क, बापू रामराव, बापू रामराव, गोर समाजेरो देव। बापू रामराव, बापू रामराव, गोर समाजेरो देव। ई आरती, सेवालाल महाराजेर घणे गाना, याडी शामकार घणे गाना, सरच परिचय छ। जर खेळेम पिक्चरेम जर काही आटी चोटला प कोई पेली वणा जर टीव्ही प पडदा प कोई देखो विय तो ऊ के गणेश कुमारेरो खेळ र, पिक्चर र। तम से देख मेले छो, आज भी मोबाईलेम छू, मोबाईल हँग हेरोच पण गणेश कुमार काही निकळरो कोनी। आणि कला संस्कृती जीवत रकाडे सारू म कोई राजकीय पक्षेर संघटना कोनी काढो बापू। क सरपंचेर पद लढाई, आमदार खासदारकी लढाई कोनी। फक्त मार कला संस्कृती जिवंत रिय, मार बंजारा समाजेरो गायक, कवी, कलाकार जीवतो रिय, सरकारे कनेर जे जे योजना छ वोरो फायदो मार समाजेन बी मळिय करतानी म ई संघटना काढो छू। हमार शेजाऱ्याम रेवाळो कोर तुनतुनिया वजातो विय, टाळ वजातो विय, 3500 रुपया पगार दर मिनान लेरोच। पण मार गोरमाटी रातन दन सेवालाल महाराजेरो धोळो झेंडा खांदेप लेतानी तांडो तांडो फररेच, रातभर जागरेच, मुंडो सुकावस तोर बोलरेच। पण मारे गावण्यान 1 रुपयाही कोई देनी। फक्त मळच एक शाल, एक खोटो नारळ। दिने तो दिने खूप वेगो एकांदी घरेर मनक्या 11 रुपया दच बापू। फुकट आवच, फुकट जावच, घर गेतो तांडरी गाळी दच, बालबच्चा बरोबर पूछेनी, ये भजन्या रात्री गत वेमेलीच। येंदूर कतीतरी थारो लाणो, येंदूर कतीतरी न्याय हक्केर बाटी मळणो करतानी म संघटना काढो छू। मारी याडी भेनेम काई कमी छेनी बापू। जलमताच हमार बालबच्चा ताले सुरेम रोते बार निकळच। ई सेनच मालम छ। ये भारत भूमि प, ये जमीने प, ये धरती प जर कोई गावण्या विये, जर कोई गायक कलाकार विये, जर संस्कृती खूप मोठ विये, ऊ फक्त आणि फक्त ये जमीनेरे पुटे पर फक्त मार गोरमाटी छ, ओर अलावा दुसरो मन कोईच दिखाई नी। हम नाचेर गाना देखो, हमार तीजेर गाना देखो, हमार नाना प्रकारेर गाना, उगवते सूर्यार, डुबते चांदार, झाडे वेलेर, पशु पक्षीर, सारीच जे गानाच हमार कुट कुटन हमार नशे नशेम भरेच। हमार बाई बापड़ीन पहिला वर्गेर छोरीन केद, बाई एक गाना बोल, नाच भी लच, गानाही बोललच। माधुरी दीक्षितेपेक्षा कट्टीच कमी छेनी। हमारी ह्या छोरियो नृत्य करच, जत किस वोते ती हात नवच, पण हमार वंदून केनीच प्रमाणपत्र मळेनी। कोईच वरो सत्कार कनाई किदो कोनी। मारो गावण्यारो संगीतकार जे नंगारा वजावच, थाळी वजावच, झांज वजावच, म लक्ष्मीकांत प्यारेलालेन आव्हान करू छू, एक गाना भजने माईर वजान दकाळ बे न, संगीत पंडित कच वोन, बापू बालाजी महाराज, वोदून पंडित कच, एक नंगारा वजान देख हमारे महाराजे सोबत ताले सुरेम आवच काई, जमेनी। वतरी हमार कला संस्कृती मोठ छ, पण हम कतीतरी चुकते आरेचा। हमार समाजेर कला संस्कृतीन लोक दाब नाकेच, ओन वजाळेम लाय सारू म तमारोच के गणेश कुमार गरीब भाई एक संघटना काढतानी चळवळ करो छू, बापूर आशीर्वादेती। आणि ये संघटनाम महाराष्ट्रेरच कोनी तो संबंध भारतेरो धुरा संभाळरोच बापूरो नानक्या भाई महंत नेहरू बापू ये संघटनार सल्लागार छ, जेर सल्लाती जे ब्रह्मांड प हम कला संस्कृती जिवंत करे सारू निकळेचा, निकळ पडेचा। योगायोग तमार तांडेम बी आयो। बालाजी महाराजे सोबत परिचय कोनी र, फक्त फोने बोलतो तो। आज साक्षात उंदूर आशीर्वाद बी मळो बापूर भोग भंडारोर आशीर्वाद मळो आणि बापू सुद्धा मार पुटेलारती बेटेच। प्रत्येक वेळा उदूर थापे परे गण्या धासच। आज बापू पुन्हा एक वेळा एक इंजेक्शन करतानी तम मन दिने छो। म तमार खूप खूप ऋणी छूं। समाजेन विनंती करू छूं। मारी बाई बापड़ी लेंगी मा संस्कृती कुणशी बी जे माई तम कलाकार छो, एम काई शंका छेनी। समाजेर गावण्या, जे जे गावण्या छ, हमार बालाजी महाराजे कन आपण हमार संघटनार फॉर्म भरणो चालू छ। संबंध महाराष्ट्र जुटगो छ, भारत जुटगो छ, तमार तालुका रेगो छ। कारण बालाजी बापू कन वेळ कोनी र, ई कार्यक्रम र येर खूप नियोजन करेर करता एक दी महिना यमच चलगे छ। म बालाजी महाराजेन विनंती करू छूं, आपण संघटनार सवारेती परमेदनेती 2-3 दनेर बाद आपणे गोर गावण्यार संस्कृतीर जे जे लोक काम करत छ उंदूर फॉर्म भरणो, जिने करून मार समाजेर प्रत्येक गावण्यान सरकार मानधन द, नाना प्रकारेर मानधन, करोडो करोडो रुपयार सांस्कृतिक विभागेर जे गठडी छ, कोरी कोर खारे छ, मार गोर खारे कोनी, मार गोरून 1 रुपयाही मळरो कोनी। त हम 11 रुपयाच ला कोनी, खोटो नारळे पर रा कोनी। हम भी निकळा बार, हम भी हमार हकेर लढाई करा, हम भी लोकून सरकारेन मांगन ला, मांगन दिए तो ठीक, न तो हिसकाटन लेर भी तयारी रखाडा। अतरा बोलतो हुयो, शेर म खूप खूप ऋणी छूं, आभारी छूं। जातू जातू दी लाईन तमार समोर सादर करू छूं। तम कियो बा गणेश कुमार आये, ठीक वात छ। पण ओर गाना बोलतो तो घणो आचो होते। बापूर आशीर्वादेती, परवानगीती मार दी गाना बोलू छूं, जिने करून इंदुरी कळजो हलको होई जाय। कारण अब एर नंतर मुकाबला छ, मुकाबला कुणसो? विचारेरो मुकाबला। जे तम मोबाईलेम देखरे छो गाळी देरो मुकाबला, वो मुकाबला छेनी, वो मुकाबलान मार संघटनारो खूप विरोध छ। सेवालाल महाराजेर नाम लेतानी सेवालाल महाराजेर भजनेती सुरुवात करेवाळो गावण्या जर गाळी दिये, हमारी याडी भेन हुंडांग बेटी छ, नाना प्रकारेर कडे हेटेर जर बोलिये, तो ऑल इंडिया गोर बंजारा कलावंत संघटना वोन माफ कोनी करिये। आणि म विनंती करू छूं, जतरा सांभळरे छो वतराऊन, आज भी आता मुकाबला छ, फक्त नाम मुकाबलारो छ, पण मुकाबला केरो छ? विचारेरो। कारण हमार समाजे माई घणी वात छ। ओर विचारेर देवाण घेवाण करे सारू हमार कनेरो अनिल महाराज जे प्रख्यात छ, उंदुर वाणी सांभळियो तमेन कळिये। हमार याडी आई जात सावित्रीबाई, बाई घणो तमेन देखाचा, तम कॅमेरा माई घणी लांबी दिखावचो, आत भी लांबी, म साक्षात देख लिदो। बाईन मोठे मोठे स्टँड लागच, कॅमेराम लेर रोतो, कारण उचच वतरी छूं। म बाईन विनंती करू छूं याडी, कनाईस मत कडेर हेट बोलेस। समाजेन हमेन जतायेर छ, समाजेन जगाडेर छ। हमार भावी पिढीन हमेन गोरमाटी हम कुण छा, सेवालाल महाराजेर झेंडा लेतानी हम टांडो टांडो फरेवाळ लोक छा। हम बगर पिसार, बगर पगारेर हम लोकून जनजागृती कररे छा। ऊच तमार वाणी निकळणो। बला गाळी, तू काळो छी, उंदरा छी, आवडा को छी, वडा भलो, ई नू न केणो। तू कोनी की, तारेच परिसरेर काई बाई मनक्या केरीच करतानी केरो छूं। कारण हम समाजेन सदारेर छा, हम बिगडावा कोनी। दी शब्द, दी लाईन बोलू छूं बापूर। भिया, बोलतू बोलतू घणो काई वाटच बोलणो, पण वेळ कमी छ, कारण तम से मुकाबला सारू बेटे छो। बरोबर। दी लाईन शेर सारू, भिया, साऊंड वाळा। राम राम ओ राम राम, राम राया, बापू राम राया, रे देस बापू तारी, रे देस बापू तारी गोरू पर छाया, राम राया, मारो राम राया, राम राया, बापू राम राया, रे देस बापू तारी, रे देस बापू तारी गोरू पर छाया, राम राया, मारो राम राया, राम राया, बापू राम राया। आणि एक गाना मारो घणो गाजो तो। रूडी मारे आजो, रूडी रूडी आजो, झाडी डोंगरेती नंदी सागरेती, झाडी डोंगरेती, नंदी सागरेती, पूछू तारो ठाव ठिकाणो, पण कोई केनी। रुडी मार आजो, रुडी रुडी आजो। कर सेवा मातारी जन्म दिनी तोन, कर सेवा मातारी जन्म दिनी तोन, भूले समाता ओर मुपकारेन, लागे सयाडीर चरण, हो, हो, लागे स बापूर चरण, हो, हो, लागे सयाडीर चरण। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल।